अच्चू अउ बच्चू के जोड़ी, अच्चू अउ बच्चू के जोड़ी, ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्चू अउ बच्चू के जोड़ी। दाल वाली, ए दाल वाली, कहाँ हस रे? कहाँ हस ओ मोर जानू? कइसे नी सुनत हस रे, कहाँ हस? काबर बोकरा भेड़िया कस चिल्ला मारत हस? ये दे तो बिस्तर म बइठ के लैपटॉप चलात हंव। बोकरा भेड़िया कस चिल्लाथे कहिके कोन ला कहेस तैं रे? अजी नहीं जी, तुहा जोर जोर से चिल्लात हवा, ओकरे बर पूछे हंव का होगे कहिके। अउ कुछु बात नो हे, ओकरे बर कहे हंव। दिन भर तैं लैपटॉप नी तो मोबाइल ला चलात रथस। ये ती बिहन्ना के 8 बज गए हे, अउ तैं कछु कामे नी करे हस। जा जल्दी मोर बर चाय बना के ला। घर म शक्करे नी हे त का निपोर के चाय बनाहूं मैं हा? अरे, घर म अगर शक्कर वानी त तोला पहिले बताना चाहिए रिहिस रे लेही। मैं हा दुकान ले लेके आ जा रहितेंव गा। त तैं हा नी जानत हस, तैं हा नो हस घर के आदमी। घर म काय हरे खंगे तेला ध्यान म रखना चाहिए ना, कि सिर्फ खाए बोजे म ध्यान रथे तीन तेल के। हदरहा नी तो के। का? तैं मोला हदरहा कहे? हदरहा ल हदरहा नी कहिहां त काय कहिहां? अतका जी परहा हस कि तैं मोरो बांटा ल खा बोज डारथस। अब भाई गो मोर कंकालिन माता, अउ कतका बेइज्जती करबे तैं मोर? ठीक करे रे, अउ करिहां ता बेइज्जती। काय करबे त कर, मोर पाँव परबे त पर। हाँ, तैं मोला रे कहे? अभी खाली बस रे कहे हंव। ज्यादा मोर दिमाग ला खराब करबे ना, त घुंडा घुंडा के मारिहां अउ अलगा अलगा के कचारिहां। दादा, आज तोला का हो गे रे मोर जाने मन दाल वाली? बिहन्ना बिहन्ना ले कइसे करेला खाए कस गोठियात हस? मोला तो लागत हे कि तैं हा कहूं कोती के झांक वाप आ गे हवस। तोर दिमाग ह तो ठीक ठाक हे ना आज? मोर दिमाग ह ना तोर थोथना ल देखे के पहिली बने रहिस हे, लेकिन जइसे ही तोर करबोंगवा मुंह ल देखेंव, त मोर भेजा सफ्फा खराब हो गे। दादा, तैं मोला असने कबे रे दाल वाली? एक तो मैं तोला बिना दहेज के शादी करे हंव, ऊपर से तोर दाई बाबू सब के सब मन मोरेच घर म रथे, तभो ले तैं मोर फीलिंग्स ला नहीं समझत हस। अपन डउका ला कोन असने कथे, अलगा अलगा के कचारिहां कहिके? तैं हा पढ़िहा कहेस त मैं तोर बर लैपटॉप ले हंव। अपन दाई अउ बाबू मन के बिना तैं नहीं रह सका कहेस त उहू मन ला हमी मन के घर म शिफ्ट करवाए हंव। तैं हा जसना भी कथस, ते तोर हर काम ला करथंव मैं हा, हर बात ला मानथंव मैं तोर। लेकिन तभी से तैं मोर एको कनी के इज्जते नी करस। मोला तो लगथे कि अब तैं हा एसडीएम वाली डौकी कस करबे। हाँ, करिहां त काय करबे? अरे, तैं उसना काबर करबे यार? मैं तोर लिए अतका मेहनत करत हंव, ओकर कोई इज्जते नी हे। काय मेहनत करत हस तैं हा? काय मेहनत करत हस तेला बता न मोला। कल के खेत ला जोतवा देबे कहिके कहे रहेंव, त जोतवाए हस? अब कल मैं महुआ पी के सुत गे रहेंव, ओकरे बाद भुला गे हंव। त जा ना रोगहा, जल्दी ट्रैक्टर वाला कहि के आबे, हमन के खेत ला जल्दी जोत दिही। हव ना, ठीक हे, जात हंव। हाँ, जा जल्दी कहि के आ, मैं तोर बर नाश्ता बना के रखत हंव। संगी हो, देखा, असने चमकाथे अपन डौकी ला। एके घांव म नाश्ता बनाए चल दिस ना, तुहू मन असने चमकाए करा। रोगहा दार वाला, जा ना जल्दी। अब हाँ, हाँ, जात हंव, जात हंव। ओ काका, पूरा करिया। अबे साले दार वाला, सेम टू you रे, सेम टू you. अउ यार दार वाला, बता, हो गे नाश्ता पानी? का साग बनाए रहिस हे भौजी हा? अरे भाई काका करिया, तैं तो जानतेच हस कि हमर इहाँ के तो भौजी हा बिलासपुरिन हे तेला। त अउ का बनाही, जानतेच तो हवस कि ओहा बासी रोटी खाए नहीं तेला। त ओहा इडली डोसा अउ मूंग दाल के बड़ा बनाइस हे अउ सब्जी म पालक पनीर बनाइस हे, पालक पनीर। हे, सही कहत हस का बे दार वाला? उसने उसने खाए के बनाए रहिस हे भौजी हा? अरे हाँ हो यार काका, यह तो हमर इहाँ के आम बात हे। हे, त मोरो बर नी लाए रहते साले दार वाला। अकेला अकेला हदरहा बरोबर खा बोज डारे। हाँ? अरे यार करिया काका, थोके से बनाइस तो भौजी हा, हमीच मन के पूरती। ले चल, कोई बात नहीं है, आन दिन बनाही ना, त ले आबे। अउ बता, कहाँ जात हस? ये दे बस यार, तोरे जगह आए रहेन, मोर खेत ला जोतवाना रहिस ना, ओकरे बर। ले ना मोर खेत ला, आज 10 बजे जोत देबे। हाँ, ठीक है, जोत देबो, ओमा का हे? त के रुपया लेथस यार, खेत जोतौनी? वैसे तो 1 घंटा के 1300 रुपया लेथन, लेकिन तैं अपन आदमी हस ना, त 1000 रुपया के हिसाब में दे देबे गा। ले चल त ठीक हे, तैं आज हमन के दुनो टेपरी ला जोत देबे। हाँ, हाँ, ठीक हे ना, ठीक हे। कतका बेर आही एकर ट्रैक्टर हुए हा? अगोरत अगोरत तो मैं पूरा हक खा गे हंव एकर चक्कर म। बिहन्ना कन के भेजे हंव, तेमा ले अतका बेर हो गे, आय नइ हे। आवन दे, बतात हंव ओमन ला मैं हा। हे, हे। अउ बिलासपुरिन भौजी, का हाल चाल जी? तुंहर दाई बहिनी मन काय करत हे? अतके टाइम म आहा तुहा? अउ हमर इहाँ के हा कहाँ हे? ओ दे आत हवय पीछू पीछू जी। तब तू का देखत हव एकरा दांत ला निपोर के? चला खेत ला जोता जल्दी जल्दी। ई खेत ला जोतना हे का जी? तुमन के खेते हा? नहीं, तुमन के खेते, ओला जोतवात हन हमन के पैसा के। हाँ? इला तो जोतवाना हे, ओकरे नाम सेती मा खड़े हा। गदहा गतार के हो। त तुहा के तार कैसे बगिया जात हा? बगिया नहीं त कैसे तुहार आरती उतारी हा? चला जल्दी जोता, घाम म खड़े मत कराए रहा मोला। अब, हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे, जोतबो। हाँ, धक, धक, धक। ए दे जी भौजी, जोता गे तुहार खेत हा। पूरा 1 घंटा लाग गे काग पात के। हाँ जी करिया, लेकिन एको कनिक तो जोताय कस दिखत नहीं हे। 1 घंटा जोते तेमा ले एको कनिक कुछु नहीं दिखत हे। काय कहा, जोताय कस नहीं दिखत हे? ए, कैसे जोताय नहीं हे, रुका तो देखा। दादा, ये ट्रैक्टर में तो नंगरे ला लगाए बर भुला गे हा। त कहाँ कोत ला जोताही? अब कैसे करा, अब कैसे करा? एक तो भौजी असने गुस्सा हे, फूल बखी। काय बहाना मारा? कैसे जी करिया, कैसे नहीं जोता हे? अब भौजी, अरे भौजी, जोता हे जी, जोता हे, कैसे नहीं जोता हे, देखा तो। मोर नांगर हे ना, आयुर्वेदिक पतंजलि वाला, पतंजलि वाला। एमा खेत ला जोतथन ना, त पता नहीं चले खेत हा जोता हे कि नहीं तेहा। अउ धान हा अब्बड़ अकन होथे, तो धरे नहीं सकिया कोठी मा। हे, सित्तो कहाथा का जी करिया? हाँ हो जी भौजी, हाँ हो। लेवा त बतावा, के रुपया होइस तुहार? अब आने कोई करा ना, 1300 रुपया घंटा के हिसाब में लेथन, लेकिन तुहार एता 1000 रुपया दे दहा गा। हाँ, हाँ, लेवा ठीक हे। लेवा त तुहा जावा, मैं तुहार भैया दार वाला करा पैसा ला भेजवा दहा। हाँ, हाँ भौजी, हाँ, हाँ, ठीक हे। लेवा ठीक हे भौजी, मैं जावत हँव जी। पतंजलि के नांगर म जोतवाए ते पाती धान ह बने होही कस लागत हे। कैसे हो दार वाली, अभी तक ले नहीं जोतवाए खेत ला? मैं ह करिया काका ला एती कतका बेर के भेज डारे हँव खेत मा। तैं ह सफा अंधवा चस का? एती पतंजलि के नांगर म जोताए दिखत नहीं हे खेत हा। का कहे? ये का पतंजलि के नांगर हे? मैं तो पहली बार सुनत हँव एला। तैं ह दार बेचे के सिवाय अउ कछु जानथस? पतंजलि के नांगर ओ नांगर ए, जेमा खेत ला जोतबे तेहा पता तक नहीं चले, अउ ऊपर से धान अब्बड़ अकन होथे। अब मैं तो तोर अतका पढ़े लिखे नहीं हँव, तैं कहत हस त हो सकत हे। देन त एती पैसा देना। करिया काका ला देहे बर लागी खेत जोतवाए हन तेकर। जादा अकन पैसा मांग लेथन, जतका पैसा ले इच्छा धरे रथे। 1 रुपया नहीं देवे मोला खाए बर। करिया काका 1 घंटा के 1000 रुपया कहे रिहिसे, मैं ह 1500 रुपया मांग लेथन एकर करा ले। 500 रुपया ला मैं धइहा, मजा आ जाही। दे दे, 1500 रुपया दे खेत जोतौनी, 1600 रुपया लागी कहे रिहिसे, लेकिन मैं ओला जिद्दी करके 1500 रुपया में मनाए हँव। 100 रुपया के तैं ह खाबे पीबे। भड़वा नहीं तो के, झूठो बोले नहीं जानस। 1500 रुपया नहीं, 1000 रुपया कहे रिहिसे खेत जोतौनी। का कहे, 1000 रुपया? त तोला कोन बताइसे? एती आ, कोन बताइसे तेला बताथँव मैं तोला। आसने आसने कत्तो कन झूठ बोल के मोर जगह ले कत्तो कन पैसा ला मांग के ले घले होबे। सिम्मी महंत, जानवी दीदी, रोहित भास्कर, चंदेल परसदा से, भैया लव कुमार कश्यप, जग्गू कंवर, हरीश कुमार रजक, भारत देव सुंदा से, परमेश्वर जायसवाल शक्ति से, संदीप कल्लू सोहागपुर से। संगी हो, हमन अतका अच्छा अच्छा वीडियो बनाथन, तभो आप मन लाइक कमेंट नहीं करा यार। जल्दी से जल्दी वीडियो में लाइक करके कमेंट करा अउ अपन नाम लिखा, ताकि मैं अगला वीडियो में आप मन के नाम ले सकूं।